से तो आसीचुवा कथा हाँ तो स्वामी स्वामी ही देखा पिता अरे माँ मंजरी माँ अरे माँ जेन मोर भक्ति भरा भूमिष्ठ प्रणाम उठलो छ अरे माँ मंजरी पिता तोरी कथा ही आम भावुलु रे माँ हाँ कहीं पिता अरे माँ पिता तू तो जानिछु हाँ हाँ तोते खणे न देखिले कण? मो छाती भीतर कलिजाटा फाटी जाए रे माँ कहीं पिता कहीं अरे माँ काहेकि से कथा बोलते तू जाने हेले पिता कहला मु तुमको गोटे कथा कहबी गोटे कथा हाँ प्रिया पद्मावती हाँ स्वामी झीटा कौन कही शुणी पारिछ तो प्रिया की कथा रे माँ अरे शीघ्र कहीदेल झील देख पिता से देखी पारुछ कुसुम कानन केड़े मन लोभा देखा जाउछि भलो झिया से कुसुम कानन को सखी गहन भ्रमण पाई जीवी पिता लाइलो माँ तू से फूल मन को जाई पारिबो न झिया ना कौन कहू प्रिया पद्मावती ठीक कथा कहछ स्वामी तू सेठी को जाई पारिबो न झिया हेले काहे के पिता काहे के लाइलो माँ तू तो जानिछु आजकल दुनिया रे भल लोक माने नाहंती रे देख पिता तुमे जदि मोटे जीवा पाई उद्यान को अनुमति ना देबा मु तुम सहित कथा हेबेनी प्रिया पद्मावती स्वामी झीटा कौन कहला शुणी पारुछ तो प्रिया मु सब सुनछि स्वामी झील को जदि आम विदाय न देवा ताहले से आम सहित कथा हबनी हेले कौन करवा प्रिया हाँ ठीक अच्छे स्वामी तमें जदि झील को जीवाक अनुमति दब ना ताहले मु तुम सहित कथा हेबिनी प्रिया पद्मावती झीटा कहूँ कथा हेबी बोली तुम कहूच कथा हेबी माने जाओ प्रिया प्रिया पद्मावती लो तू सुना मो वचना मन दुख तू करना प्रिया पद्मावती लो तू सुना मो वचना मन दुख तू करना झियो जीवन फूल बना झियो जीवन फूल बना मेला में दिया बहना विदाय दिया बहना प्रिया पद्मालो तू सुन मन दुख तू न कर सुन लो पद्मा मोरा सुन लो प्रिया मोरा मोर जीवरे बुली फूल बन देखी आसी पर से फेरी झिया मंजूरी मोर जीवरे बुली फूल बन देखी आसी पर से फेरी
ଶୁଣା ମନ ଦୁଃଖ ତୁ ଆଉ କରନା ଝିଅ ଯିବ ଫୁଲ ବନ ବିଦାୟ ଦିଅ ବହନ ଝିଅ ଯିବ ଫୁଲ ବନ মেলানি দিয়া বহন শুনালো পদ্মা মোরা শুনালো প্রিয়া মোরা প্রিয়া পদ্মাবতী ঝিଅକୁ ଯଦି ଆମେ ମେଲାନି ନ ଦେବା ପ୍ରିୟା ତାହେଲେ ଆମ ଝିଅ ମଞ୍ଜୁରୀର ମନଟା ଦୁଃଖ ହେଇଯିବ ଯେ ପ୍ରିୟା ହଉ ବାବା ଠିକ ଅଛି ତମେ ଯଦି ଝିଅକୁ ଯିବାକୁ ଅନୁମତି ଦଉଛ ତାହେଲେ ମୁଁ ତୁମ କଥାରେ ସହମତ ନେଉଛି ସହମତ ହଁ ସ୍ୱାମୀ ତାହେଲେ ଝିଅକୁ ବିଦାୟ ଦେଇଦିବ ପ୍ରିୟା ଠିକ ଅଛି ସ୍ୱାମୀ ହେଲେ ମା ମଞ୍ଜୁରୀ ପିତା ତୁ ଫୁଲ ବନକୁ ଯିବୁ ଲୋ ଝିଅ ସତରେ ପିତା ହଲୋ ଝିଅ ତୋ ବାପା ପରା କହୁଛି ତୁ ନିଶ୍ଚୟ ଫୁଲ ବନକୁ ଯିବୁ ତାହେଲେ ମୁଁ ଯିବି ନା ଫୁଲବନକୁ ଭ୍ରମଣ ପାଇଁ ପିତା ହେଲେ ଗୋଟିଏ କଥା ଲୋ ଝିଅ ପିତା ଶୀଘ୍ର ଯାଇକି ଶୀଘ୍ର ଫେରି ଆସିବୁ ଲୋ ଝିଅ ନିଶ୍ଚୟ ପିତା ନିଶ୍ଚୟ ମୁଁ ଶୀଘ୍ର ଯାଇକି ଶୀଘ୍ର ଫେରି ଆସିବି ପିତା ହେଲେ ପିତା ମୁଁ କଣ ଏଥର ଯାଇପାରିବି ହଲୋ ନା କଣ କହୁଛ ପ୍ରିୟା ଠିକ ଅଛି ସ୍ୱାମୀ ଏଥର ଆମ ଝିଅକୁ ବିଦାୟ ଦେଇଦେବ ପ୍ରିୟା ଠିକ ଅଛି ସ୍ୱାମୀ ହେମା ପିତା ଚାଲ ଝିଅ ତୁ ଶୀଘ୍ର ଯାଇକି ଶୀଘ୍ର ଚାଲି ଆସିବୁ ଲୋ ଝିଅ ହଁ ପିତା ତାହେଲେ ଯାଉଛି ପିତା ଝିଅଟା ଫୁଲ ବନକୁ ଚାଲିଗଲା ବୋଲି ତମ ମନ ଦୁଃଖ କର ନା ପ୍ରିୟା ହଁ ସ୍ୱାମୀ ଆମ ଝିଅର କିଛି ବି ହବନି ଠିକ ଅଛି ସ୍ୱାମୀ ଆମ ଝିଅକୁ ସେ କାଳିଆ ଠାକୁର ହେ ଜଗତର ନାଥ ଜଗନ୍ନାଥ ଆମ ଝିଅ ମଞ୍ଜୁରୀ ତମକୁ ଲାଗିଲା ପ୍ରଭୁ ଆମ ଝିଅ ମଞ୍ଜୁରୀ ତମକୁ ଲାଗିଲା ପ୍ରିୟା ପଦ୍ମାବତୀ ସ୍ୱାମୀ ଆମେ ଏଠି ଡେରି ନ କରି ଘରକୁ ଯାଇ ଆମ ଝିଅର ଫେରିବା ବାଟକୁ ରହିବା ପ୍ରିୟା ଠିକ ଅଛି ସ୍ୱାମୀ ତାହେଲେ ଆସ ଆମେ ଗୃହକୁ ଯିବା ପ୍ରିୟା ଠିକ ଅଛି ସ୍ୱାମୀ